बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। दोस्तों, आ हमके एड़ी बात है। अरे सा। जको भगवान है, जको छोटे ने बड़ो बनाई दे। हाँ। और बड़े ने छोटो बनाई दे। हाँ। जैसे कि राव रो रंक, रंक रो फकीर बनाई दे। अरे सा। राव को रंक बना देते हैं और रंक को राव बना देते हैं। हाँ। जैसे कि गरीब को तो एक राजा बना देते हैं और राजा को एक गरीब बना देते हैं। अरे सा। इण माथे एक अपर एक बात लेर आयो हूँ। हाँ। बहुत बढ़िया है दोस्तों, सुणजो बड़ो ध्यान लगान, बड़ो आपने ज्ञान मिलेगा। हाँ। एक समय, एक बहुत पुराने टेम री बात है कि हाँ। साधु और एक बांरो चेलो। हाँ। गांव गांव में फिरे। हाँ। और भिक्षा मांगे और आराम हूँ खावे पीए मौज करे। हाँ। बे साधु गुरु और चेलो दोनों फिरता फिरता एक गांव में पूग गया। अरे सा। गांव में पूग्या ने एक छोटो बच्चो स्कूलियो। अरे सा। वो के गुरुजी पाए लागूं। हाँ। के बेटा खुशी रहो, मौज करो। तो के गुरुजी, मैं आपको एक बात कहना चाहता हूँ। हाँ। तो के सुनाइए। के गुरुजी, मैं आपका एक चेला बनना चाहता हूँ। हाँ। तो के बेटा, चेलो तो बण जी, पण म्हारे ओ दोरो घणो कोम है। हाँ। तो के गुरुजी, थे कहो ज्यूं ही कर लूं, परंतु तू चेलो बण जी। हाँ। चेलो बणियो पहला म्हे कोई भी प्रोग्राम में म्हे कीं रे घरे जां, पण थने भी तो पगरियों री ध्यान राखणी पड़ी। हाँ। तो के गुरुजी, राख लूं, पगरियों री ध्यान ही राखणी है, पगरियों री ध्यान हूँ राख लूं। भाई, वो छोरो वा पगरियों री ध्यान राखने रह गयो। हाँ। होले होले करते 2, 3, 4 महीना बीत गया। हाँ। 4 महीना बीत्या, जिते एक गांव रे में एक राजा रे कोई बड़ो फंक्शन राख्यो। हाँ। बी फंक्शन में बे गुरु ने चेलो ने एक वो पागी पगरियों ने निग राखणियो वो छोरो। हाँ। बे पूग्या राजा रे प्रोग्राम में। हाँ। राजा साधु ने देख्या ने के साधु महात्मा जी ने बुलाया। हाँ। के महात्मा जी, हाँ। आप मंच पर पधारो। हाँ। आपका स्वागत है। हाँ। वाह। यूं कन वा गुरुजी ने बुलाया मंच माथे। हाँ। मंच माथे बुलाया ने मंच माथे बाने माला पहराई फूलों री, स्वागत करियो बड़ो भारी। हाँ। परंतु राजा बाने तीन प्रश्न पूछा। हाँ। कि गुरुजी, कि हाँ। मेरे तीन सवालों के अगर आपने जवाब दे दिया, हाँ। तो मैं आपको बड़ा पुरस्कार, हाँ। मुंह का मांगा पुरस्कार देकर के आपको सम्मानित करूंगा, हाँ। नहीं तो आपको फांसी पे चढ़ाऊंगा। हाँ। गुरुजी के एड़ा के है? हाँ। बे मने पूछो। हाँ। तो के पूछ तो लूंगा, हाँ। अगर जवाब नहीं दिया नी, तो ठोक ठोक करके ऐसा करूंगा, सोलुड़े काचर की तरह बना दूंगा। हाँ। तो के भाई, के बोलिए राजा साहब, मैं आपको जवाब दूंगा। हाँ। तो के मेरो पहलो प्रश्न तो ओ है कि भगवान रहते कहाँ हैं? हाँ। और दूसरा प्रश्न है, पहलो प्रश्न वो है कि भगवान रहते कहाँ हैं, और दूसरा प्रश्न वो है कि भगवान खाते क्या है? हाँ। और तीसरा प्रश्न ये है कि भगवान करते क्या है? हाँ। भाई साधु मन में विचार कियो रे, आपां घर घर रो खाधुड़ा। हाँ। मांग मांग मजा ही किया। हाँ। परंतु एड़ा डफे में आज कठे आन पड़िया। हाँ। मन में विचार करियो। हाँ। राजा के विचार के करे, फटाफट जवाब दे, नी ना तो हाल फांसी चढ़। हाँ। वो कह रे यार, रुला दिया, साधु मन में विचार करियो, रुला दिया आज तो। हाँ। तो कहे बाप जी मुझे, राजा साहब, आप मुझे आधा घंटा टाइम दीजिए। हाँ। मैं आपको इस प्रश्नों का जवाब दूंगा। हाँ। भाई आधो घंटा रो के न साधु मोळा पड़ियोड़ा न बा पगरियों रे कने आया, बो छोरो ऊबो। के गुरुजी आज यूं उदास कीकर हो, मुंडो उतरुड़ो कीकर है? हाँ। हर रोज तो कमल री फूल री तरह यूं खिलियोड़ो रे। हाँ। आज कोई केवण जोगी तो बात ही नी रही। हाँ। तो के मने बताओ थारे बात। मने बताओ थारी बात। हाँ। मैं आपरो सहयोग जरूर करूंला। हाँ। तो के भाई बेटा ऐसी बात है। हाँ। बेटा ऐसी बात है कि मने राजा पूछ लिया तीन सवाल। हाँ। कि पहलो प्रश्न के पूछ्यो? कि हाँ। पहलो प्रश्न पूछ्यो कि भगवान रहते कहाँ है? हाँ। दूजो प्रश्न पूछ्यो कि भगवान खाते क्या है? हाँ। और तीजो प्रश्न पूछ्यो है मने कि भगवान करते क्या है? हाँ। तो के गुरुजी, आ तो हाव सरल ही है। हाँ। वो तो के हूँ जवाब दे दूँ। हाँ। तो के दे दे। वा राजा के भाई वो आधो घंटो हो गयो, वो गुरुजी कहाँ है? हाँ। मेरी इन तीनों सवालों का जवाब नहीं दिया अभी तक। हाँ। गुरुजी वा उठे पगरियों री जगह ऊभा। हाँ। बे मंत्री साहब राजा रो हुक्म दियोड़ो के बोन साधु ने पकड़ लाओ, मने ई तीन बातों रो जवाब दियो है नी। हाँ। गुरुजी कहे के ई तीन एड़ी सरल सरल सवालों रो हूँ के जवाब दूं? हाँ। लेर जो इन मारे ई नैनके ई 7-8 बरे ई छोरे ने। हाँ। ओ मारो चेलो दे दे आरो जवाब। हाँ। तो पकड़न लेर गया, चेले ने मंच माथे बैठायो। हाँ। मंच माथे बैठायो न चेलो के मने लागी भूख। हाँ। पहला मेरे वास्ते एक कटोरी में दूध लेर आ। हाँ। दूध मंगायो चेले। हाँ। और चेलो वा बो दूध में आंगली फेरे न होले होले ठारे। हाँ। राजा के छोड़, अजे के करे रे? हाँ। फटाफट ही मारे में तीन सवालों रो जवाब दे दे। हाँ। तो के मैं तो के दूध रे में घी देखूं। हाँ। तो के दूध रे में कदी घी दिया? हाँ। तो के भगवान अपन इयो कदी दिया? हाँ। बात तो हाची, भगवान इयो तो को दिए। हाँ। तो के एक सवाल रो जवाब मिलियो? हाँ। कि हाँ, मिल गयो। तो के भगवान खाते क्या है? हाँ। तो के भगवान खाते हैं काम, क्रोध, लोभ, मद, ए हेंग एड़ी एड़ी चीजों ने भगवान खाया करे। हाँ। कि दो सवाल का जवाब मिला? कि जी सर, मिल गया। और तीसरो सवाल के भगवान करते क्या है? हाँ। कि भगवान करते हैं, पागी को तो बना देते हैं काजी। हाँ। और काजी को बना देते हैं पागी। हाँ। के ओ ई बात मने समझ नी आई। हाँ। के हूँ गुरुजी रे हाथे आयो पगरियों ने निगी राखण ने। हाँ। आज गुरुजी ने राख दिया पगरियों ने निगी राखण ने, और मैं आपने इन चीजों रो जवाब दे दियो। के राजा ने भले दूसरो, राजा ने कह्यो कि राजा साहब, आज आप राजा हो, हाँ। परंतु कल आप फकीर बन जाओगे। हाँ। भगवान ऐसे बड़े बड़े कदम उठाते हैं। हाँ। तो के ओ राजा साहब कान पकड़िया। हाँ। कि आप तो बड़े ज्ञानी निकले। हाँ। ऐसी बात है दोस्तों कि भगवान गरीब को तो अमीर बना देते हैं और अमीर को गरीब बना देते हैं। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। फिर मैं फोन वो आयो, वो रिकॉर्ड को होगी।